नमस्ते, जय जोहार संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं आ चुके हूँ अभी अपन मामा मामी के घर, काबर कि आप मन ला तो पता है आज हलषष्ठी हरे। तो आज हलषष्ठी हरे, जेन ला हमर छत्तीसगढ़ी में कमरछठ भी बोलथे। तो अभी मैं मम्मी के साथ आ गए हूँ। वैसे तो मैं 2 साल अपन ससुराल में मनाए हूँ, लेकिन ये पहली बार उपवास रहत हूँ। ये देखो, मम्मी अपन मइके में आके कितना खुश है। और अभी मामी देखो खाना पसात हे। मोर मामी लजावत हे। और एक मामी अंदर में अभी तैयार होवत हे। तो संगवारी हो, घर से निकल के हमन सीधा अभी आए हन यहाँ पे। और रुद्र अपन चाचा मन साथ मस्ती करत हे। तो संगवारी हो, व्लॉग में बने रइहू, काबर कि आज आप मन ला पूजा देखाहूँ अपन घर के, अपन ससुराल के। तो अभी जाथन, हमन तैयारी करथन और आप मन ला दिखाहूँ कि मतलब का का सामग्री लगथे और का का लाए हन हमन करके। तो ठीक है संगवारी हो, व्लॉग में बने रहो। और ये देखो, व्लॉग में बने ही रइहू। ये हर एक एक्टर, एकर मन के चैनल के का नाम है रे? उमेश comedy team. Umesh comedy team. संगवारी हो, मैं मजाक नहीं करत हूँ, एक बार जाके एकर मन के कॉमेडी जरूर देखू। और ये मोर देवर हरे, मोर एक शॉर्ट्स वीडियो में सब कमेंट करे रहे हो, जेमे पैर के नीचे बैठे रहिस, कौन सा गाना था रे? नहीं पता। तो ओमे यही देवर मोर रहिस हे। तो चलो संगवारी हो, तो ये देखो आगे है हमर चावल। और हमर घर में हमन बहुत झन हन, तो बहुत सारा चावल लगही, तो अभी हमला सफाई करना है। मामी ओती पीछे लुका लुका के हांसत हे। कॉमेडी टीम का आदमी आ और गया। ये देखो नारियल भी ले आए हैं, पूजा पाठ के सामान। तो अभी एती बर पूरा सामान है, लेकिन अभी बैठ के मैं चावल निमारने वाला हूँ। ये देखो इतना सारा चावल ना। तो संगवारी हो, आज मैं बहुत ज़्यादा खुश हूँ कि मैं पहली बार शादी के बाद अभी उपवास रहत हूँ और अपन मम्मी मामी मन साथ बैठ के अभी पूजा के तैयारी करत हूँ। तो सबसे पहली हमन ह पूरा भाजी छह प्रकार के जेन होथे ओला ले ले हन और ओकर थोड़ा सा साफ सफाई करत हन। ये देखो मम्मी के पास मुनगा भाजी हे, तेन ला मम्मी सुर्रत हे बोलथे, और मामी भी सफाई करत हे और मैं चावल के बिनाई करत हूँ। खूब हंसी मजाक हमर मन के चलत हे अभी, बस बात करत हन एती ओती के। और मोर बेटा रुद्र वो देखो दूर में अपन चाचा के साथ मस्ती करत हे। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो और वीडियो आज के बहुत अच्छा होने वाला है। अच्छा लगही तो लाइक जरूर कर दू। तो संगवारी हो, देखो अभी मम्मी पूरा तैयारी करत हे और एती बर पतरी वगैरह भी ले आए हे और ये छोटे छोटे चुकिया मन में मम्मी भरत हे। तो हमन जब छोटे रहेन तो फिर वही में सगली भतली खेलन। और ओती बर पूरा पूजा के सामान हे, ये देखो इतना सुंदर मटका है मम्मी। छोटे छोटे। वाह, एकदम खूबसूरत है ना। पास में मौला जी से लेना, ठीक है। कुछ वही वाला नहीं है। महुआ काबर डालथे मामी, पता है का? कई प्रकार के हम डाले आए हैं। का चीज? सात? छह सात के बना। मतलब पाँच सात। तुहन बनाई मुजरा। आवा तो। लाइयो। संगवारी हो, हमन चुकिया में रखत हन, लेकिन अधिकतर झन मन ना दोना में रखथे। जेन मउहा के जेन दोना रहिथे ना, ओमे भी लाई ला भर के रखथे, छह छह ठो दोना में। तो ये अभी सब झन बर एला हमन डालत हन। कितना झन है मम्मी? हमन तीन मामी। दो, तीन, अउ दो झन हमन। पाँच। पाँच झन के लिए। तो संगवारी हो, कोन कोन बहिनी मन अपन अपन बच्चा मन बर आज उपवास हो, कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी संगवारी हो, अब हमन तैयार हो चुके हन और आप मन ला अभी मैं दूसरा ड्रेस में दिखत होहूँ। तो ओकर पीछे कहानी ये है कि हमन घर के पहिने साड़ी पहिन के आए रहे हन मम्मी अउ मैं, बट मोर मामी मन बताइस कि आज के दिन नया साड़ी पहिनथे। तो फिर अभी हमन, ये देखो साड़ी मोर यहाँ, ये मोर ननंद के, और पूजा के पूरा तैयारी हो चुके हे। बस अब हमन जाने वाला हन पूजा करे बर। तो चलो, सबके तैयारी चलत हे। और ये देखो, मोर रुद्र बेटा हा बैठ के गोटी माटी खेलत हे। क्या कर रहे हो बेटा? अच्छा, गोटी माटी खेल रहे हो। तो ये देखो, सब मामी मन भी तैयार हो के बैठे हे। और ये देखो, एक अउ मामी और ये एक अउ मामी। और मामी कितना खूबसूरत है, बताओ। Thank you. और ये देखो, मम्मी और मोर साड़ी चेंज हो चुके हैं। तो मम्मी, नियम ला भी बता देना, नहीं जानत हे तो मन जानी। हाँ, लो बताओ मम्मी। तो मोर मामी बताही नियम ला, हमन तो घर के साड़ी पहिन के आए रहे हैं, तो मामी। हाँ, इसमें पूजा में नया साड़ी ही पहनते हैं। ये लोग पुराना पहन के आ गए थे, तो इन लोग का चेंज करा दिया और नया साड़ी पहन नया नया सब पहने हैं। तो ये देखो, मोला तो मस्त गाजरी कलर के मिले हे और एक मामी नीला कलर के पहिने हे। ये तो, ये क्या है? ये भी तो गाजरी है, ये क्रीम कलर है। अब अभी हमन सब तैयार हो गेन संगवारी हो, तो अब सब के सब हमन जात हन। सबसे पहले मामी पानी लेके निकलत हे, ओकर बाद मैं निकलत हूँ, ओकर बाद मोर मम्मी, ऐसे करके सब के सब अब हमन पूजा करे बर निकलत हन। तो चलो संगवारी हो, आप मन ला लेके चलत हूँ जहाँ पूजा होना है और चलथन पूजा वाले घर में। चलो, चप्पल पहन के जाओ। ए बाबू, चप्पल पहन ले। तो हमर मामा घर से बगल वाले घर गली से हमन ला जाना रहिस हे, तो ये घर के पास ही हमन पैदल पैदल जात हन, जस्ट घर के बगल में है। और वहीं जाके हमन अभी पूजा बर, और ये देखो पतला से गली है, वहाँ से बस हमन ला जाना है। और संगवारी हो, अभी देखो इतना ज़्यादा भीड़ है, इतना ज़्यादा, पूरा मोहल्ला के महिला मन यहीं आके पूजा करथे। संगवारी हो, आप मन ला तो पता होही कि ये हमर छत्तीसगढ़ी महतारी मन के और माँ मन के बहुत बड़े त्योहार हरे। और यही सेम पूजा ला बिहारी और जेन भोजपुरिया रहिथे, तेमन छठ पूजा के रूप में मनाथे। और यही पूजा ला हमन अपन छत्तीसगढ़िया मन ह कमरछठ के रूप में मनाथन। छठी माई के जेन पूजा होथे एमे, और बच्चा पर उपवास रखथे माता मन ह, और जेमन कामना करथे बच्चा के, ओमन भी ये पूजा ला कर सकथे। और एमे सब महिला मन ह कथा भी सुनथे। छह कथा सुनाए जाथे, तेन ला बैठ के सुनना रहिथे, आरती होथे और पूरा साजो श्रृंगार के साथ पूरा हमर छत्तीसगढ़ के तमाम जितना भी माता मन रहिथे और छत्तीसगढ़ के बाहर के मन भी जेमन ए तरफ आके रहिथे, उहू मन अब हमर ये त्योहार ला मानथे और उपवास भी रहिथे। बहुत खुशी होथे कि हमर छत्तीसगढ़ में संगवारी हो अइसना अइसना भी उपवास रहिथे। और अभी देखो सब पूजा पाठ करत हे, ओकर बाद आरती होही और अभी जस्ट ये सब पूजा हो जाही, ओकर बाद जेन परिक्रमा करथे छह, ओला आप मन ला दिखाहूँ। ये देखो सब अभी भीड़ बहुत ज़्यादा रहिस संगवारी हो, तो चले में बहुत ज़्यादा दिक्कत होत रहिस हे, बहुत टाइम लगिस छह परिक्रमा करे बर, लेकिन बहुत ही अच्छा लगिस। चलो आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो। यहाँ पे संगवारी हो, पूजा संपन्न होए के बाद देखो मामी मन, मोर जेन ननंद हे, मामी, मम्मी, एमन ह पोती मारत हे छह बार सुरक्षा के लिए। और ओती बर जेन आंटी हे तेन सब झन ल प्रसाद वितरण करत हे नारियल के। पूजा संपन्न हो चुके हे। तो संगवारी हो, अभी मैं आ चुके हूँ पूजा वाला जगह में और ये देखो यहाँ चलत हे पूजा और पूरा आस पड़ोस के मन आथे। और मोर तो पहली कमरछठ पूजा हरे, मतलब शादी के बाद ये पहली बार रहत हूँ। और ये देखो मोर रुद्र बेटा के मैं पूजा करे हूँ, मोर रुद्र बेटा के तबीयत ठीक नहीं रहिस हे। संगवारी हो, पूजा से अब हमन आ चुके हन और क्षमा चाहूँ आप मन ला आरती नहीं दिखा पाएंव। और ये देखो, अभी ये मोर बड़े वाला देवर हरे और ओती बर भी देवर हे। और ये देखो, रुद्र ला भी मैं पोती मारत हूँ, अभी ओकर दादी ओला पोती मारे रिहिस हे। और चलो, एक एक करके सब झन ला पोती मारना हे। एती बर मोर एक देवर देखो, मैगी बनात रहिस, तोहू ला पोती मारे हूँ। और ये मोर ननद। तो चलो, अब बाहर में देखथन का होवत हे। तो ये देख बाबू, हम लोग को मार रहे हैं भाई। तो ये देखो, सब बच्चा मन ला पोती मारत हे मामी मन ह। देख रहे बाबू, मेरे को मार रहे। ये दे देख ले बा, टूरा कपड़ा ल कचरा करत हे हमर भौजी ह। बेचारा सुग्घर पहिने हवय। हाँ, तो ये दे, मोर चाची मन ह, ये देख, जबरन के सफेद सफेद पोतत हवय। भांची भी है। नहीं तो भांचा ला भी तो मारथे। ये दे मोर यमुना चाची ह। अरे पूरा पानी बहत हे, गल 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 गल। नहवाबो अभी। ऐसे कर ले तो तुम, हाँ, हाँ। अच्छा है, नहाना चाहिए। कस के ठोक, ये दे मार रहे हैं दादी लोग रे। ये दे बेटा, तेरे को बेटा आगे हगरा। चलो भाई, चलो। ले ले भैया। रुको, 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 ऐसे, ऐसे रुक के बेटा। ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ, मारो। अरे भागे नहीं यार। रुक ना यार। ये दादा भागा दे, देख ना टूरा। ये दादी भाग, भाग, भाग मारा थे हुद्दे, हुद्दे। ये देखो, हमर मामी अभी बांटत हे चुकिया में प्रसाद। और मामी मोर। ये चुकिया में है ना भाई। चलो, घूमने जाएंगे। लो मारो भाई। नेहा दीदी ला मिल गए। बाबू इधर रो रहा है भाई, देखिए। और ये देखो, मम्मी अभी मोला प्रसाद, मम्मी। कर रहे हैं। हमरो का दिल। ए देख, मोर मामी मन मोला प्रसाद देत हे। देवा, तुम्हार गोड़ ला। ये खुश रहो मामी। संगवारी हो, अब हमन करबो प्रसाद ग्रहण। और एती बर आप मन ला दिखा दौं कि भाजी बन चुके हे। ये देखो, सादा भाजी बनथे, कोई फोरन वगैरह नहीं रहे। और चावल वहाँ हे, अभी आके सब हमन बैठ गए हन, पंखा चालू कर ले हन, बहुत गर्मी रहिस हे। बोला ना, प्लेट में बस इतनी सी रहा बस। नहीं मामी, उतना नहीं हो, खा के जाते। नहीं, नहीं, बनाए के मतलब ही नहीं है घर। ये पूजा में ना कमो बन के इसलिए रख के बाहर में साफ करना है। फूल भी लाई तो माँ, गारा चल निकाली। पहले बता। अरे वाह, ये कितना सुंदर। मामी, मामी पैर में मस्त गुलाबी वाला नहीं लगाए ना। तो ये देखो संगवारी हो, ये आप मन ला दिखत होही चावल और एती बर भाजी रखा हे और मम्मी अभी छह ठो, ये जेन छह पत्ता हे, एमे सबसे पहली निकालही। तो येला अभी बाहर में रखही, येला कोई भी चिड़िया, जानवर, कोई भी प्रसाद, गाय ग्रहण करही। तो देखो, छोटे मामी निकालत हे दही और कहाँ से सब डेयरी से लाया था? डेयरी से लाया था। वो बोले जैसे काम। आपके बहुत लाज पड़ जाते मोर अंदर। तो संगवारी हो, अभी हमन खाना खात हन सब बैठ के, जितना उपस्थित मन रहे हन, पसहर के चावल, भाजी और दही के साथ। और मम्मी बांटत हे और मैं भी प्रसाद। तो संगवारी हो, आज के कमरछठ के पूजा हो गे और हमन प्रसाद वगैरह भी खा डलेन। और ये देखो, मोर मामी ये मेर खड़े हे। तो संगवारी हो, आप मन कइसे कइसे कमरछठ के पूजा करथो, कमेंट करके जरूर बताहू। और मैं पहली बार जाने हूँ कि जेमन सुहागन रहिथे, सब कोई पूजा कर सकथे करके। कुछ लोग बाग मन ला देखे हूँ, मैं सोचो जेकर केवल बच्चा है, बाल बच्चा, वही मन रह सकथे करके। तो मैं भगवान से कामना करथौं कि जेन भी हे, ओला जल्दी जल्दी मस्त जेन बच्चा चाहत होही, बच्चा मिले, माता सब ला सुखी रखे। तो संगवारी हो, मिलहूँ आप मन से नेक्स्ट व्लॉग में। तब तक ले जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़। जय जोहार बोल मामी। जय जोहार। ये दे मोर मामी जय जोहार बोलत हे आप मन ला।